کہ نان فائلرس کا ایک مکمل ڈیٹا نکالا جا رہا ہے. تو یہ ساری وہ چیزیں ہیں کہ جو ہم کر رہے ہیں, اور اس کے علاوہ بھی اور بہت کچھ ہے. اس کے اوپر ہم ایک علیحدہ پریس کانفرنس کریں گے FBR کے اوپر صرف. سر یہ بتائیے گا کہ کچھ حلقوں میں یہ باتیں گردش کر رہی ہیں کہ PTI حکومت کے اندر کیبنٹ کے اندر میں سے کچھ لوگ ہیں جو وزیر اعظم عمران خان کے خلاف سازش کر رہے ہیں, کچھ اور نون لیگ کچھ اپوائنٹی ہیں جو اہم عہدوں پر تعینات ہیں اس وقت اکنامک ٹیم میں. تو وہ لوگ عمران خان کے خلاف سازش کر رہے ہیں, وہی کام عمران خان سے کروا رہے ہیں جو اپوزیشن کے دوران وہ کرٹیسائز کرتے تھے گزشتہ حکومتوں کو. IMF کے پاس ایمنسٹی اسکیم, پھر آپ نے 2 سپلیمنٹری بجٹ بھی دیے, اس کے باوجود 300 ارب روپے کا ٹیکس شارٹ فال بھی ہے آپ کا. ایکسپورٹ آپ کی مارچ میں گروتھ نہیں ہوئی, اس کی روپی ڈی ویلیو ہوا, تو اس کے باوجود یہ سارے کام ہو رہے ہیں جو نہیں ہونے چاہیے تھے اور نہیں ان سے کروائے جا رہے ہیں. تو اگر آپ اس کے نہیں دیکھیں, یہ تو ایک مفروضہ ہے کہ کوئی سازش کر رہا ہے کوئی نہیں کر رہا ہے. میرا نہیں خیال ایسی کوئی چیز ہے. یہ ہم اس وقت تو کیونکہ معیشت کو ہمیں ریسکیو کرنا ضروری تھا, اس سے ہم نکلے ہیں. اس کو ایک انٹینسو کیئر یونٹ سے ہم نے باہر سکسیزفلی نکال لیا, لیکن ابھی جنرل وارڈ کے اندر اس کا معیشت کا جو ٹریٹمنٹ ہے وہ جاری ہے. کیونکہ ہم نے جو پچھلے 2 سال سے ہم نے اس معیشت کے جو ادارے تھے ان سب کو ہم خسارے میں لے گئے. اسٹیٹ اونڈ انٹرپرائزز کے نقصانات 100 ارب سے 423 ارب پہ چلے گئے. ایکسپورٹس کی آپ نے بات کی, یہ لوگ کیا ایکسپورٹس کی بات کرتے ہیں, 13% ایکسپورٹ 2016 میں, اور GDP جب یہ چھوڑ کے گئے تو 8% رہ گئی تھیں. میاں نواز شریف صاحب کہتے تھے میں 100 ارب ڈالر پہ لے کے جاؤں گا ایکسپورٹ کو, وہ 25 کی بھی 23 رہ گئی ان کے ٹائم پہ. اور ہمارے ٹائم پہ گرو کر رہی ہیں ایکسپورٹس, لیکن مارچ کے مہینے میں نہیں کی. اور اس کی بنیادی وجہ یہ ہے کہ ہم نے جنوری سے ہمارا پورا ڈیویلویشن کا امپیکٹ بھی آیا ہے, اور جو اسٹیٹ بینک کی ڈیویلویشن ہے, اور ہم نے جو انرجی پرائسز ریشنلائز کی ہیں. اب ظاہر ہے ایک انڈسٹری جس کو 10 سال سے جس کا گلا گھونٹا گیا ہے, اور خاص طور پہ پچھلے 5 سال میں, تو وہ چند دنوں میں تو آپ کو ریوائول ہی نظر آئے گا. ایک ٹائم لیگ کے بعد آپ کو انشاءاللہ تعالیٰ ایک ہیلدی گروتھ نظر آئے گی. ابھی بھی میں اپریل کا ڈیٹا دیکھ رہا تھا جو ابھی تک آیا ہے, آج 11 اپریل ہے, تو ہمیں ابھی تک تو بڑی ہینڈسم گروتھ اس مہینے نظر آ رہی ہے ایکسپورٹس کی. کوئی واشنگٹن سے اچھی خبر آنے کی توقع ہے 2 چیزوں کے بارے میں. ایک کہ کیا ڈیمانڈ جو ہے ٹیکسیشن میں تو بہت زیادہ اسٹرنجنٹ ڈیمانڈ تو نہیں ہوگی. دوسری جو آپ نے جو ان کے پاس لے کے گئے ہیں پالیسی فریم ورک پیپر, تو پالیسی فریم ورک پیپر جو ہے اس کے بارے میں بتائیں کہ اس میں کوئی آپ نے پرسنٹیج آف ٹیکسیشن کو تو اضافہ کرنے کے لیے کوئی پلان نہیں. یہ جس سطح کے اوپر یہ فائنانس منسٹر سے بات ہو رہی ہیں وہ ان پرنسپل بات ہو رہی ہیں, پرنسپل چیزوں کا تخمینہ لگایا جائے گا. کسی پرٹیکولر ٹیکسز کے حوالے سے یا کسی اسپیسیفک انسٹنس کے حوالے سے اس اتنی اونچی سطح کے اوپر بات نہیں ہوگی. وہ تو جب ان کا اسٹاف مشن یہاں پہ آئے گا تو جو موڈیلٹیز طے ہوں گی اس میں ہم اتنی تفصیل میں جائیں گے. مدثر علی جی. شکریہ سر, حماد صاحب نے کافی بات کر لی. یعنی صاحب ابھی جو چیئرمین ہیلتھ کمیٹی کے میاں عتیق صاحب ان سے بات ہوئی ہے تو وہ کہہ رہے ہیں کہ جو ریاستی قیمتیں بڑھی ہیں ان کو واپس کرنے کا کوئی طریقہ ہی نہیں ہے. وزیر اعظم صاحب نے کہا ہے کہ 70 گھنٹوں میں جو ہے قیمتیں واپس کر دی جائیں گی. کیا میکنزم ہوگا, کیسے یہ قیمتیں واپس کی جائیں گی؟ بسم اللہ الرحمن الرحیم. دیکھیں گورنمنٹ یہ نہیں, گورنمنٹ کچھ کر نہیں سکتی, گورنمنٹ بہت کچھ کر سکتی ہے. لیکن میں آج کیونکہ حمزہ کا حوالے سے بات ہو رہی ہے, لیکن پھر بھی ایک چیز میں ضرور یہاں پہ مینشن کروں گا. یہ جو آپ باتیں کر رہے ہیں مہنگائی کی, یہ میں لاسٹ ٹائم بھی دکھایا تھا کہ یہ 22 مئی 2018 میں جو ہیپ ہیزٹ ابھی قیمتیں بڑھی ہیں, جو امپلیمنٹیشن سپریم کورٹ نے کروائی کی, یہ سیکنڈ لاسٹ کیبنٹ میٹنگ جو ہوئی تھی عباسی صاحب کی پی نون کی, اس میں یہ دوائیاں جو ہارڈ شپ کیسز کے حوالے سے بڑھی تھیں جس کا امپیکٹ آیا ہے. لیکن کیونکہ یہ انہوں نے بڑھائی, اس کے بعد سپریم کورٹ کے ڈائریکٹیو تھے کہ اس کی امپلیمنٹیشن کی جائے, یہ بھی موجود ہے. اب آتے ہیں اس پہ گورنمنٹ کیا کرتی ہے, بالکل کر رہے ہیں. آج بھی پورے پاکستان میں ریٹس ہوئے ہیں, اس میں 395 چیزوں کی قیمت کم بھی کرائی گئی تھی, لیکن کمپنیز نے کم نہیں کی. اس وجہ ہم ریٹ بھی کر رہے ہیں, اور کئی کمپنیز نے, وہ بھی لسٹ موجود ہے کہ جو ان کو لائن ڈرا کی گئی تھی کہ یہ آپ کے ریٹس ہوں گے, اس سے زیادہ جا کے انہوں نے بڑھائی, وہ بھی کام کریں گے. اور اگر یہ جیسے پی ایم صاحب نے کہا ہے, گورنمنٹ کے لیے کوئی ایشو نہیں ہے کہ قیمتیں کم مزید اگر کرنی پڑیں تو کر سکتے ہیں, اور گورنمنٹ کے پاس اتھارٹی بھی ہے اور کوئی ایشو بھی نہیں ہے. میری کل پی پی ایم اے سے, کل وہ کراچی سے سب آئے تھے, میری ان سے بات ہوئی تھی. ہم ایک انڈرسٹینڈنگ ڈیولپ ہو رہی ہے جس سے ہم انشاءاللہ مزید اس کے علاوہ بھی جو انہوں نے بڑھائی ہیں غلط, وہ تو ہم کم کر رہے ہیں, اس کے علاوہ بھی انشاءاللہ یہ قیمتیں کم ہونے جا رہی ہیں انشاءاللہ. عدل جتائی صاحب. جی ہمارے صاحب یہ کوشچن ہے کہ ایک تو آج کل بینک چاہتے ہیں تھرڈ ٹیئر کی وجہ سے, کوئی انڈسٹری کو تھرڈ ٹیئر لگا رہا ہے, تو کیا این جی اوز کہہ رہی ہیں کہ اس کی وجہ سے ریویو کم ہوا ہے, این پی آر کہہ رہی ہے
फाइनेंस अगर आप सिर्फ टैक्स के हवाले से बता दें कि नया बजट में हुआ है नहीं, जो इंशाल्लाह इस साल हम रेवेन्यू इकट्ठा करेंगे टोबैको से, वो अभी तक सबसे ज़्यादा रेवेन्यू जो इकट्ठा किया आज तक एफडीआई ने टोबैको सेक्टर से, वो होएगा। और उसकी बुनियादी वजह ये है कि हमने जो हमारा पहला सप्लीमेंट्री बजट था उसके अंदर हमने उन टेयर्स के अंदर जो है वो इजाफा पहले से कहीं ज़्यादा किया था, इससे पहले कभी नहीं हुआ था। आइंदा भी अगर हम कोई इजाफा करेंगे या डिक्रीज़ करेंगे वो किसी के कहने पे नहीं हम करेंगे, ना हम किसी हमारा अपना जो डेटा है वो सबसे मुसद्दका है इस हवाले से, और हम अपनी कैलकुलेशन करेंगे, देखेंगे कि किस तरह से रेवेन्यू को भी इंक्रीज़ किया जा सकता है और ये जो लानत है तंबाकू की, इसकी कंजम्पशन को कम भी कैसे करना है हमें। वही मैडम वही जी वो टैक्स का जिक्र उन्होंने कर दिया, लेकिन देखिए मैं आपको ये बता दूं कि ये भी जो हम कम से कम हमारा 20-25 अरब तकरीबन आपके हेल्थ कार्ड्स पे, जो कि पाकिस्तान का नहीं इस रीजन का सबसे बड़ा हेल्थ इंश्योरेंस प्रोग्राम है, उसमें जा रहा है। और ये जो टैक्स लगेगा इंशाल्लाह टोबैको पे, उस पर हेल्थ जो कार्ड के लिए भी जो हेल्थ इंश्योरेंस है उसके लिए इंशाल्लाह फेडरल गवर्नमेंट ने कमिटमेंट किया है, वो देंगे, चाहे इससे दें वाले लेकिन दें पे अस। और इंशाल्लाह सबसे जो बड़ा प्रोग्राम जो अभी हम 6 महीने में तकरीबन 5.5 करोड़ लोगों को हेल्थ इंश्योरेंस कवरेज देने जा रहे हैं, इसको बढ़ा के इंशाल्लाह नेक्स्ट ईयर के एंड तक, बल्कि इस ईयर के एंड तक तकरीबन 7 करोड़ हो जाएगा। और नेक्स्ट इंशाल्लाह हम इसको मजीद एक्सपेंड करेंगे ताकि वो 50% लोग जो इन्फ्लुएंस हो रहे हैं गुर्बत से, जो प्रेशर है बाकी चीज़ों का, वो कम होगा। सर आप लोग तब्दीली का नारा लगा के आए थे, आपकी आवाम की चीखें निकालते, बजाय कि आप लोग इनकी चीखें निकालते और सोफिया मॉडल लगाते, चाइना मॉडल लगाते, इनसे पैसा लेते, जहाँ तो आवाम रोने पे आ गई है। अब बेहतर है कि इन्हें तकलीफ दी जाती है, तो आवाम को तकलीफ मिल रही है और कोई दुआएं नहीं दे रहा। तो मेरा यही है कि आप लोग ना टैक्स आवाम के कम करें, इनसे पैसा वसूल करें और वो पैसा हम लोगों पे लगाएं और वो टैक्स में दें। शकील साहब सर 2-3 हिस्से से क्वेश्चन है। एक तो ये बताइएगा कि 15% जो है वो रुपया गया और एक्सपोर्ट में कोई इजाफा नहीं हुआ, इस पर पूरी रोशनी डालें। दूसरा ये कि टैक्स का इजाफ हासिल नहीं हो रहे, शॉर्टफॉल आपका जो है वो बढ़ता ही जा रहा है और चंद माह बाकी हैं। असद साहब ने कहा था कि स्टॉक मार्केट के अंदर लोग पैसा लगाए, लेकिन हुकूमत के जो अपने इदारे हैं उनके पास अरबों रुपये पैसा है लेकिन वो इन्वेस्ट नहीं कर रहे उसके अंदर। और IMF का भी थोड़ा जिक्र कर दें कि फाइनल कब हो रहा है प्रोग्राम, असल मतलब वहाँ पे गए हुए हैं। और फाइनली ये कि वज़ीर-ए-आज़म को ऑयल के ऊपर जो रिपोर्ट पेश की गई है उसका पहले तो काफ़ी ज़्यादा नोरा पिटा गया, लेकिन अभी कोई अनाउंसमेंट सामने नहीं आई। क्या खुदा पहाड़ निकला ऐसा वाला मामला नहीं है? जी नहीं, पहले काफ़ी सारे क्वेश्चन इकट्ठे हो गए, मैं इनका जवाब दे दूँ। जो एक्सपोर्ट्स के ऊपर मैं पहले जवाब दे चुका हूँ कि इसका हमेशा टाइम लैग होता है। ये मैं नहीं कहता, किसी भी माशी एक्सपर्ट से पूछ लें, ये एक टाइम लैग के साथ होएगा। लेकिन ये ज़रूर है कि हमारा अगर आप तजारती खसारा देखें तो उसमें मार्च में 37% कमी आई, हमारा करंट अकाउंट डेफिसिट जो है उसके अंदर फरवरी के अंदर 72% कमी आई। ये वो आपके खसारे हैं जिनकी वजह से आज आपकी मईशत मुश्किल में और लोगों को भी मुश्किल से गुजरना पड़ रहा है। तो एक अच्छी खबर ये है कि इन खसारों के अंदर जो 5 साल से बलून होते जा रहे थे, बढ़ते जा रहे थे, अब बतदरीज एक बढ़ती हुई रफ्तार के साथ तेज़ी से कमी आ रही है। और मैं समझता हूँ कि ये एक अच्छी चीज़ है और इंशाल्लाह ताला आपकी एक्सपोर्ट्स बढ़ेंगी तो इसमें मज़ीद तेज़ी से इन खसारों के अंदर जो है वो कमी आएगी। आपने बात की महंगाई की, इसमें कोई शक नहीं है, हम खुद कहते हैं कि महंगाई बढ़ी और हमें इस चीज़ का एहसास है। लेकिन क्योंकि अगर हम ये ना करते, जो हमें एडजस्टमेंट्स करनी पड़ रही हैं एनर्जी प्राइसेस के अंदर या चीज़ों के अंदर, तो उसका नतीजा ये निकलना था कि पाकिस्तान ने दिवालिया हो जाना था, इन इदारों ने गैस के और बिजली के ने दिवालिया हो जाना था और उसके बाद जो अफरा तफरी आनी थी वो इससे कहीं ज़्यादा थी। लेकिन इंशाअल्लाह ताला हम पूरी कोशिश कर रहे हैं कि ये दौर छोटे से छोटा हो, कम अरसे का दौर हो और हमारे ही 5 साल में पाकिस्तान तरक्की का वो सफ़र तय करेगा जो सस्टेनेबल भी होएगा और उससे पहले इसने नहीं किया। तेल के हवाले से जो आपने बात की, हम ज़ाहिर है कि अभी उस सतह पे नहीं हम पहुँचे, उस गहराई पे जो ड्रिल कर रहे हैं जहाँ पे दरियाफ्त होती है गैस की, उसके बाद फिर मज़ीद जाना पड़ता है काफ़ी नीचे 1-2 हज़ार फीट, फिर तेल का वहाँ पे निकलता है। लेकिन हम पुर उम्मीद बहुत ज़्यादा हैं। उसकी वजह यह है कि जो जियोलॉजिकल एक्सपर्ट्स हैं और जो सब लोग हैं उन्होंने जो स्टडी की है इस टेरेन की, स्पेसिफिकली जहाँ पे इस वक्त ड्रिलिंग हो रही है, वो सब बहुत पुरुमीद हैं। उनसे जो हमारी बात होती है, जो लोग ड्रिल कर रहे हैं कंपनीज इंटरनेशनल, वो भी बड़े पुरुमीद हैं। तो इंशाअल्लाह ताला आप दुआ करें कि ये हमें इससे एक अच्छा ब्रेक थ्रू मिलेगा तो पूरे पाकिस्तान के लिए बेहतरी। IMF जब अभी उनके मुज़ाकरात चल रहे हैं और अभी तक हमें यही रिपोर्ट आई है कि पॉजिटिव चल रहे हैं, और जब असद उमर साहब वापस आएंगे वाशिंगटन से तो आपके साथ इंशाअल्लाह ताला प्रेस कॉन्फ्रेंस करेंगे और हमें तमाम तफसीलात से आगाह करेंगे। ये बताइएगा कि आपने कहा है कि हमजा शहबाज जितना मर्जी चीज़ है उनको ऐलान नहीं मिलेगा,
एनआरओ मांग रहे हैं अभी तक या उन्होंने किस तरह अप्रोच किया है? दूसरा ये कि हमजा शहबाज इस वक्त बाहर हैं, शहबाज शरीफ बाहर हैं, नवाज शरीफ बाहर हैं, जरदारी बाहर है, फरियाद कालपुर बाहर है, तो डील हो गई है या अभी होने वाली है? और एक सवाल और ये बताइएगा कि आपके कॉल और फेल में बहुत ज़्यादा तजाद है। आप कहते हैं कि हम मनी लॉन्डर जो लोग हैं उनको पकड़ेंगे, लेकिन अगले हफ्ते आप उनको एमनेस्टी भी दे रहे हैं, ये इतना ज़्यादा तजाद क्यों है? अब ये एमनेस्टी जो है जब आप आएगी उसकी तो फिर आपको उसे खुद ही खदोखाल सामने नज़र आ जाएंगे, उस वक्त ये सवाल जो है वो ज़्यादा पर्टिनेंट बनेगा। लेकिन इसमें ये है कि जो आपने एनआरओ की बात की है, ये चीखते हैं, चिल्लाते हैं, इधर उधर की बातें करते हैं, गलत इशारे दे देते हैं, लेकिन अपने केस के हवाले से बात नहीं करते। तो जाहिर है कि ये इनकी जो माजी की भी रवायत यही है कि ये पहले भी डील करके बाहर चले गए थे, अब भी एनआरओ जो है, पहले भी फिर बाद में इन्होंने एनआरओ भी ले लिया। तो ये एक इनकी रवायत बनी हुई है और हम सबको पता है कि अंदर से क्या हो रहा है। ये जो जरदारी साहब और फजल रहमान साहब जो आपस में मिल रहे हैं और नवाज शरीफ साहब जिन्होंने एक दूसरे को पहले सड़कों पे घसीटना था और पेट चाप के इस कौम की दौलत निकालनी थी, तो ये कोई हुब्बे अली में तो नहीं मिल रहे। तो इनका हम सबको पता है कि ये मिलने के मकासद क्या हैं। ना तो ये नज़रियाती हो गए हैं रातों रात, जिस तरह मियाँ साहब कहते हैं कि मैं अब नज़रियाती हो गया हूँ, दरअसल मियाँ साहब नज़रियाती नहीं है, मियाँ साहब के मुफादात बदल गए।